जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल सीजी ऑफिशियल स्टूडियो में आपके स्वागत हे। आज हमन बात करबो अमलेश नागेश के डंड कुटुम मूवी के बारे में। यह फिल्म अमलेश नागेश के कोया फिल्म प्रोडक्शन के बैनर तले डंडा कुटुम मूवी आने वाला हे। जी हाँ संगवारी हो, अमलेश नागेश के मूवी छोड़े के बात जब आइस हे, तब दर्शक मन काफ़ी ज़्यादा नाराज हो गिस, ओकर फैन मन काफ़ी उदास हो गे रिहिस हे। लेकिन ऐसे अचानक अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री में धमाकेदार वापसी करिस हे कि पूरा तहलका मचा दिस। आदिवासी दिवस के दिन वो अपन फिल्म के पोस्टर भी रिलीज करिस हे। अउ ये फिल्म ओ आदिवासी जनजाति से संबंधित हे, जे अपन कमाए खाए बर अपन जगह ला छोड़ के पलायन करथे। अउ ओकर साथ-साथ हमन ला लावण्या भी देखे ला मिलही एक्ट्रेस के रूप में। अउ संगवारी हो, ये फिल्म ला अमलेश नागेश डायरेक्ट करे हे, अउ हमन सब जानत हन कि अमलेश नागेश अच्छा से अच्छा फिल्म बनाथे। त संगवारी हो, जानकारी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। मिलथन इसने वीडियो के साथ, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।